हेलो, मैं पायल। मैं करधन। यहाँ से नितेश भैया के गांव बस 8 किलोमीटर बचे हुए हैं। आसपास में हवे भैया के घर। और संगवारी हो, 1 मिलियन होइस हे, बधाई तो देवत भैया, लेकिन मिठाई नहीं लाइस यार। अपन बोकरा बनाहूँ के रिश्ता में यार, बोकरा बनाए। तो मिठाई खाए के बाद बोकरा बनाबो ना जी। हाँ, अउ भैया जबरदस्त इंटरव्यू लेथे, इतना अच्छा इंटरव्यू लेथे कि कुकुर उकुर मन देखथे ना, तेनो मन किथे, "एक घाव मोरो ले लेतिस इसे के।" वो अपन, हाँ। प्लानिंग का है शादी वादी का आप मन के? प्ले बटन आने वाला है भैया मन के, ओकर बारे में कुछ बताओ भैया। सिल्वर प्ले बटन आ चुके हैं दू ठन, अब आने वाला है गोल्डन। अरे सॉरी, हाँ, हाँ, गोल्डन प्ले बटन। हाँ, तो भैया आधा आधा मार के आए जैसे लगथे मोला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम है शिवम और संगवारी हो, मैं बिलासपुर से वापस आ चुके हावों और मैं पहुँचे हावों यहाँ से रायपुर हावे कुछ 40 किलोमीटर बचे हुए हावे और मैं अभी जवैया हावों अपन नितेश भैया कॉमेडियन के पास, जेकर अभी अभी 1 मिलियन सब्सक्राइबर भी कंप्लीट हो चुके हावे एक ठन चैनल में। तो संगवारी हो, मैं चलो आप मन ला लेके चलता हूँ ओकर गाँव का घर के सफ़र दिखाऊँ। तो चलो आज की वीडियो शुरू। तो संगवारी हो, रायपुर यहाँ से 40 किलोमीटर बचे हुए हावे और नितेश भाई के गाँव है डोंडेखुर। तो चलो मैं आप मन ला लेके चलता हूँ अभी। तो संगवारी हो, मैं आप मन ला भैया के गाँव ला, भैया के घर ला, के ठन यूट्यूब प्ले बटन मिले हावे, भैया के R15 ला, सब चीज ला देखाऊँ, तो आप मन वीडियो मा कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, मैं अभी सारागांव में पहुंच चुके हवा और यहाँ से नितेश भैया के गांव बस 8 किलोमीटर बचे हुए हवे। तो संगवारी हो, नितेश भैया के गांव डोंडे खुर्द तो पहुंच चुके हों। अब ये पता करे ल पड़ही कि ओकर घर कते पास में है, तो चलो पता करथन अभी। तो संगवारी हो, अब मोला जाना है यहाँ से थोड़ा सा आगे, लालपुर रोड, गुप्ता दुकान। तो संगवारी हो, हमन ला थोड़ा सा आगे जाए ल पड़ही हो, यहाँ से हमन ला सीधा जाना है। आगे हावे, थोड़ा से वो साइड दिखत हावे भैया घर है हो, ये आसपास में हावे भैया के घर। तो संगवारी हो, ये वाला जो घर आप ला दिखाई देथे, ओला भैया के घर बताए जात हावे। तो संगवारी हो, भैया के घर में मौजूद हूँ और ये यूट्यूब प्ले बटन हावे दो ठो। तो चलो, अब मैं आप मन ला भैया से मिलाता हूँ। तो संगवारी हो, ये पास भैया के गाड़ी भी खड़े हुए हैं, देख सकते हैं। खा लेना का? नहीं, स्टार्ट कर। खा लेना का? ओकर बाद स्टार्ट कर देगी तो देखो। ये डरा हो जाती है, इसने गलत ही से खोज से मैं नहीं आना मैं। और का गुटखा है रे? ये है बम्बैया। बम्बैया गुटखा है। रेडी? ते पूरा खाहू? नहीं, नहीं, नहीं। तो संगवारी हो, बचपन से होना है, ठीक। ये भाई। उदबिरिसी अब्बड़ करथस भैया, लेकिन ना? हैं? अब्बड़ उदबिरिसी करथस ना? कैसे? उदबिरिसी। अंते तंते, अंते तंते। हाँ, वो बचपन से चलत रहिथे हमन उनके। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज मैं पहुंच चुके हवं अपन नितेश भैया के पास। तो मोला बहुत बड़े सौभाग्य मिलिस नितेश भैया से मिले के। और सबसे पहली मोर यूट्यूब परिवार की तरफ से और मोर गांव अरमरी खुर्द के तरफ से भैया मन के बहुत बहुत स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद भाई कि आप मन ये लायक समझे मोला, और मोला बहुत अच्छा लगिस हे कि आप मन आए हो, काबर कि फर्स्ट टाइम मिले हो भैया आप मन से। जी, और देखता आप मन के इंटरव्यू बहुत सुंदर जबरदस्त लेथव भैया। धन्यवाद भैया। आपके का नाम है भाई? मोर नाम सूरज विश्वकर्मा है, मैं ग्राम सांकरा में रहता हूँ। जी, तो संगवारी हो, सबसे पहली नितेश भैया ला 1 मिलियन के होए के खुशी में बहुत बहुत बधाई हो। हाँ संगवारी हो, 1 मिलियन होइस हे, बधाई तो देवत भैया, लेकिन मिठाई नहीं लाइस यार। अपन बोकरा बनाहूँ के रिश्ता में यार, बोकरा बनाए। तो मिठाई खाए के बाद बोकरा बनाबो ना जी। हाँ, और भैया जबरदस्त इंटरव्यू लेथे, इतना अच्छा इंटरव्यू लेथे कि कुकुर उकुर मन देखथे ना, तेनो मन किथे, "एक घाव मोरो ले लेतिस इसे के।" वो अपन, हाँ, ऐसे मस्ती कर। हाँ। तो संगवारी हो, अब पॉइंट में आथन। भैया, आप जैसे कि वीडियो वगैरह बनाथो, ठीक है, बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलथे आप मन ला जनता के, तो आप ला आइडिया कैसे इसके आप मन ला वीडियो वगैरह शूट करना चाहिए? सबसे पहले मोर गुरुदेव है मास्टर भैया, तो टिकटॉक में वीडियो बनात रहे ना, तो फिर टिकटॉक बंद होइस हे, तो फिर मास्टर भैया बोलिस हे कि मैं बना भाई, मैं इनकम भी है भाई, और ऐसे ही, तो फिर वहीं से। तो ऐसे कौन से वीडियो वायरल होइस होही आप मन के? कितना दिन तक मेहनत करे हो आप मन? वायरल तो आज तक के हमर ऐसे कोई वीडियो वायरल नहीं होए हे, जेन ह कि मतलब जैसे अमन सागर भाई हवय, तो ओकर पुष्पराज वाला वायरल हो रहिस हे। अचानक भयानक। हाँ, साहिल भाई रहिस हे, जेकर मुसवा दवई वाला वायरल होइस हे। तो ऐसे आज तक हमर कोई वीडियो वायरल च नहीं होए हे। वायरल हो, मतलब बढ़त, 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 ऐसे डे वाला होए हे भाई। ऐसे एको ठन वायरल नहीं होए भाई, गरीब आदमी मन के कर दे का ठला वायरल हे। गरीब आदमी, संगवारी हो, का कथे, वीडियो में व्यू नहीं आए कथे ना भैया। हाँ, तो बचपन से ही। तो भैया, आपके रहना प्रॉपर कहाँ होथे? संगवारी हो, मोर रहना पूरा एक ठन जमीन में होथे। ऐसे नहीं कहत हँव। रायपुर विधानसभा से 5 किलोमीटर आगे दोंदे खुर्द करके गांव हवय, जिहां मैं रहिथंव। मोर ममा गांव हरे हा, अउ मोर ओरिजिनल गांव ओती संबलपुर बेमेतरा घोरहा साइड हवय, घोरहा करके गांव हवय, ओरिजिनल गांव हरे, ये ममा गांव हरे, लेकिन फिलहाल ममा गांव रहिथंव मैं ह। जी, और आप मन के यहाँ रहना कब से होत हवे? यहाँ रहना तो 3-4 साल मोला हो गए भाई, काबर कि 11वीं 12वीं 2 साल, 13वीं। अउ 13वीं 14वीं नहीं पढ़े हँव। कोरोना काल लगिस हे तहन वीडियो शूट करे के स्टार्ट कर दे हन, तो हाँ, मतलब करीबन 4 साल हो गए, 4 साल। ठीक, ठीक। तो कोरोना काल से मतलब वीडियो पढ़ना वढ़ना आप मन बंद कर दे? हाँ, कोरोना काल लग गए तो ओकरो काल लग गए। तो हम आपके माता पिता मन के बारे में जानना चाहत हन, का नाम है, का करथे? तो मोर पिताश्री के नाम हवय श्रीमान शीतल प्रसाद राजपूत, अउ मोर महतारी के नाम हवय श्रीमती रेखा बाई राजपूत। अउ सबे झन के बता दो। बता दो। मोर दू झन, मतलब, बहिनी हवय, एक झन के नाम हे नेहा राजपूत अउ एक झन के निशा राजपूत। जेन ह बड़े दीदी हरे, ओकर बाद मैं हव, नेहा, नितेश, ओकर बाद निशा, ओकर बाद एक झन हवय छोटे भाई विक्रांत राजपूत करके, ऐसे सब झन के नाम जी। तो संगवारी हो, 2 दिन पहले मैं वीडियो देखे हावों, भैया के शादी हो गए करके एक ठो वीडियो में बतात रहिस हे। हाँ। तो भैया भौजी कहाँ से आए, तेला बता दो। अभी शादी होय नहीं है, होने वाला है जी, तुमन ह। वायरल कर दे, मैं देखे हूँ भैया, हाँ। परन दिन तो हरे। तो मैं हाँ अभी ओकर पर चुंदी उंदी करहूँ भैया, चुंदी केस करहूँ ओकर चुंदी ले। तो का प्लानिंग का है शादी वादी का आप मन के? बहुत जल्दी होही, 3-4 महीना के अंतर्गत। हाँ। 3-4 महीना के अंतर्गत? हाँ। बोकरा वोकरा मरही संगवारी हो आज। सूरा मारबो, टेंशन मत ले, कुकुर कटवाबो साले ला, नहीं तो भैया तैं तो हवस ना। बिल्कुल, बिल्कुल, मैं हावत हूँ। तो भैया ये बताओ कि आगे आप मन के कौन से वीडियो आने वाला है? तो आगे टाइटल ला तो सोचे नहीं हँव, बाकी मतलब 3-4 ठो वीडियो पेंडिंग में हवे, लेकिन ओकर से पहली जो आने वाला है तेन वीडियो के टाइटल अभी डिसाइड नहीं होए। बाकी एकर बाद आने वाला है भाई राजमहल 2, क्रिस 2 अउ मया के लफड़ा 2। जेन मन ह थोड़ा से राजमहल ह जो शॉर्ट फिल्म हवय तकरीबन 30 मिनट के ही, अउ क्रिस ह भी 20 मिनट के रही, अउ ओकर बाद मया के लफड़ा हवय जेन ह 12-15 मिनट के रही, अउ सब म वीएफएक्स करही हमर यूडी भैया, उमेश ध्रुव भैया, जेकर वीएफएक्स ला आप मन क्रिस म देखे हो अउ बहुत अच्छा पसंद भी करे हो, तो बिल्कुल आने वाला है। जनता मन आप ला मया दुलार देथे, ते मन ला का बोलना चाहू भैया? मैं इतना कहना चाहता हूँ कि एड़ी के धुर्रा हरन भैया सबके, अउ उखरे आशीर्वाद हे भाई, जो कुछ भी आज थोड़ा बहुत देखथे, हमन ला जानथे, है ना, सब उखरे मन के आशीर्वाद हरे। अउ हमेशा यही चाहत हूँ कि अपन आशीर्वाद ला हमर मन ऊपर इसने बनाए रखो, अउ हमन अलवा जलवा इसने वीडियो बनात रहन, अउ बिल्कुल बस आप मन के आशीर्वाद रहे। तो भैया, जैसे कि आपकी वीडियो में बहुत आदमी मन देखथे, ठीक है, कतको आदमी मन चैनल ला नहीं जान पावे, ठीक है, तो एक बार बता दे तो आपके चैनल मन ला। तो हमर मन के चैनल हेवय, मतलब मोर चैनल हेवय नितेश कॉमेडियन करके, अउ नितेश कॉमेडियन 143, अउ हमरे चैनल हरे नीलेश बंजारी करके, अउ हमरे चैनल हरे पगला पार्टी 2 करके। तो ये सबे चैनल में हमर मन के वीडियो आते रहिथे। हाँ। मिलजुल के काम चलते रहिथे, हाँ, भैया मन के। हाँ। और ये सिल्वर प्ले बटन आने वाला है भैया मन के, ओकर बारे में कुछ बताओ भैया। सिल्वर प्ले बटन आ चुके हैं दू ठन, अब आने वाला है गोल्डन। अरे सॉरी, हाँ, हाँ, गोल्डन प्ले बटन। हाँ, तो भैया आधा आधा मार के आए जैसे लगथे मोला। काहे सफर ज्यादा हो गया ना, तो बीच में रुक गए रहे हवा। है ना, हाँ, हम तो आदमी मंदिर दिखिस तिहाँ। तो हम तो गाय गोबर सूंघ के बता देथन कि भैंसा के उमर केतका हे। कौन से भैंसा, कैसन कलर के भैंसा के घलो। हाँ, तो है ना? हम जानथन, हम नहीं बता। संगवारी हो, भैया के चैनल के दोनों चैनल, दो ठन है, जितना भी चैनल है, सबो के लिंक मैं डिस्क्रिप्शन में देवत हूँ। हाँ। आप मन जाके वहाँ चेकआउट कर लो और भैया के चैनल ला जैसे मया दुलार देथो, वैसे मया दुलार बना रहू और लाइक कर लूहू, सब्सक्राइब कर लूहू और का का करवाना है वो मन बता दो भैया। हाँ, रिपोर्ट मार दो संगवारी हो, ऐसे नहीं कहता भैया चैनल है भाई। अच्छा, मोर चैनल है। मोर गरीब के चैनल हरे गा एक ठन। ठीक है, ठीक है। संगवारी हो, भैया ला अच्छा खासा सपोर्ट दुहू, मया दुलार बनाए रहू, ताकि आप मन के लिए एकदम तगड़ा तगड़ा, इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग और एकदम मज़ेदार कॉमेडी वीडियो आप मन के लिए लेके आवत रही। और एक चीज़ अभी बोलत रहिस भैया लाइव में कि कोई लड़की के जरूरत है, जैसे कि कोई काम करना चाहत है वीडियो में, फीमेल एक्ट्रेस कोई होही त बिल्कुल मैसेज करहू इंस्टाग्राम में यार, काबर कि हमर इति बर लड़की नहीं मिले है शूट करे बर। हाँ, तो बिल्कुल कोई इच्छुक बहिनी मन कोई इच्छुक हो कोई, तो बिल्कुल मैसेज करहू। तो इंस्टाग्राम लिंक ला आप मन जानत हो, लेकिन डिस्क्रिप्शन में भी देवत हूँ, आप मन वहाँ से चेकआउट कर लूहू। हाँ। तो भैया के चैनल है एसके गजपाल करके, तो भैया के चैनल ला जाओ यार, सब्सक्राइब करो। बहुत सुंदर सुंदर सब कलाकार मन के इंटरव्यू लेथे भैया ह, और गजब टाइप से लेथे, एकदम मस्त हंसमुख किस्म के इंसान हरे भैया ह। दिल खुश हो जाथे मोर तो भाई, हो गे। अपन हंसात हे हमन ला। नहीं, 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 नहीं। तो आप मन के दिल खुश हो जाही, भैया के चैनल सब्सक्राइब कर लूहू यार। तो संगवारी हो, आप मन तो जानत हो कि भैया के जौन भी इंटरव्यू वीडियो आथे, अभी तक ऐसे नहीं है कि ओकर इंटरव्यू वीडियो देख के कोई हंसे होही। जौन भी इंटरव्यू वीडियो में, मतलब हर इंटरव्यू के नीचे कमेंट सेक्शन ला पढ़थों तो ओमे लिखा रथे कि भैया के हर वीडियो में एकदम मज़ेदार रथे ऐसे करके। तो आप मन जानत हावो। तो संगवारी हो, बस आज के लिए इतना ही। मैं मिलता हूँ आप मन से कोई दूसरा इंटरेस्टिंग वीडियो में। आप मन मया दुलार बनाए रखू। वीडियो अगर पसंद आइस तो सब्सक्राइब कर लूहू, बेल आइकन ला जरूर दबा लूहू, ताकि आप मन ला अगले वीडियो के नोटिफिकेशन मिल जाए। मैं मिलता हूँ आप मन से अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़।